केमिस्ट्री क्लास 9 बाब चौथों कीमियाई बॉन्डिंग सबक 14 हिस्सो पहिरियों समरी आया केमिस्ट्री जो उस्ताद नजूल्ला चन्ना अवां खे सिंध ऑनलाइन स्कूल में भलीकार। असां अॼु पंहिंजे लेक्चर में समरीअ जो हिस्सो पहिरियों पढ़ंदासीं। बाब चौथे जी समरीअ में खोड़ सारा नुक्ता आहिनि। असां हिन पहिरें हिसे में कुझु नुक्तनि खे वाज़िह कंदासीं ऐं जेके बक़ाया नुक्ता बचनि था उन खे वरी ॿिए लेक्चर में हिसे ॿिए में उन्हनि खे असां वाज़िह कंदासीं। नंबर पहिरीं पॉइंट आहे एवरी एटम ट्राइज टू अचीव अ नोबल गैस कॉन्फ़िगरेशन। हर हिकु जेको एटम आहे उहो नोबल गैसुनि जहिड़ी इलेक्ट्रॉनी तरतीब हासिल करण जी कोशिश कंदो आहे। नोबल गैसूं जेकी पीरियाडिक टेबल जे आख़िरी 8 ग्रुप में हूंदियूं आहिनि उहे अहिड़ा आंसर आहिनि जिन जी इलेक्ट्रॉनी तरतीब मुकमल हूंदी आहे। इन जे करे उन्हनि खे नोबल गैस सॾियो वञे थो, छो त उन्हनि वटि इलेक्ट्रॉन न खुटल हूंदो आहे, न ई वरी उन्हनि वटि को वाधू इलेक्ट्रॉन हूंदो आहे, को वधियल इलेक्ट्रॉन हूंदो आहे जेको हू ॾेई सघनि। हुननि वटि पंहिंजा इलेक्ट्रॉन पूरा हूंदा आहिनि, उन्हनि जो ऑक्टेट या डुप्लेट पूरो हूंदो आहे। इन्हनि जे करे उन्हनि खे नोबल गैस जो नालो सॾियो वियो आहे। हाणे 8 ग्रुप खां जेके बि हेॾां वारा आंसर आहिनि उहे पोइ गैर धातु हुजनि या धातु हुजनि, उहे सभु पाण में रिएक्शन कंदा आहिनि त जीअं नोबल गैस जहिड़ी इलेक्ट्रॉनिक कॉन्फ़िगरेशन हासिल करे सघनि। मिसाल जे तौर ते सोडियम ऐं क्लोरीन पाण में रिएक्शन कंदा, ही मेटल आहे, ही नॉन मेटल आहे। हाणे सोडियम छा थो करे, पंहिंजो इलेक्ट्रॉन हिकिड़ो इन खे क्लोरीन खे ॾिए थो। सोडियम वटि हाणे ॾिसो इलेक्ट्रॉनिक तरतीब छा थी, 2 8, यानी पहिरें शेल में 2 इलेक्ट्रॉन ऐं ॿिए में अथसि 8। क्लोरीन हिकिड़ो इलेक्ट्रॉन सोडियम खां वरितो त क्लोरीन जी इलेक्ट्रॉनिक कॉन्फ़िगरेशन आहे 2 8 8। ॿाहिरें शेल में यानी 3 शेल में इन खे 8 इलेक्ट्रॉन पूरा थी विया, हिन जो ऑक्टेट पूरो, हिन खे ॿिए शेल में 8 इलेक्ट्रॉन दिया, हिन जो ऑक्टेट पूरो थी वियो। हाणे ईअं कंदे सोडियम जेका आहे उन जी इलेक्ट्रॉनी जेका तरतीब आहे उहा नियान नोबल गैस जहिड़ी थी वई। हिन जी ॾिसो सोडियम आयन जी इलेक्ट्रॉन वञाइण खां पोइ 2 8 इलेक्ट्रॉनिक तरतीब आहे, नियान जी बि 2 8 आहे। क्लोरीन जेको आयन आहे उन जी आहे 2 8 8, इहो आर्गान जहिड़ो थी वियो जंहिंजी इलेक्ट्रॉनिक तरतीब आहे 2 8 8। यानी इहे जेके मेटल ऐं नॉन मेटल आहिनि पाण में इन जे करे रिएक्शन कंदा आहिनि त जीअं नोबल गैस जहिड़ी कॉन्फ़िगरेशन हासिल कनि। हाइड्रोजन जो एटम जेकॾहिं ॾिसिजे त हाइड्रोजन जो हिकिड़ो एटम ॿिए एटम सां इलेक्ट्रॉन ॾे वठि करे उहो पाण में शेयरिंग करे पंहिंजो डुप्लेट पूरो कनि था। हाणे हिन हाइड्रोजन जो बि डुप्लेट पूरो बिको, हिन हाइड्रोजन जो बि डुप्लेट पूरो। ईअं कंदे इहा जेका हाइड्रोजन आहे पाण हेलियम जेका नोबल गैस आहे उन जहिड़ी इलेक्ट्रॉनिक तरतीब हासिल करे थी। नंबर बी पॉइंट आहे ओनली आउटर मोस्ट वैलेंस इलेक्ट्रॉन्स आर इन्वॉल्वड इन बॉन्डिंग। जेका कीमियाई बॉन्डिंग थींदी आहे उन में सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु वैलेंस इलेक्ट्रॉन मुलविस हूंदा आहिनि। वैलेंस इलेक्ट्रॉन माना ॿाहिरियां इलेक्ट्रॉन। हाणे ही सोडियम जो एटम आहे, ॾिसो हिन जो ॿाहिरियों इलेक्ट्रॉन आहे उहो ई रिएक्शन में हिसो थो वठे। हे क्लोरीन आहे, उन जा ॿाहिरियां इलेक्ट्रॉन आहिनि, इहे ई रिएक्शन में हिसो वठंदा। क्लोरीन जा ही अंदरियां इलेक्ट्रॉन या ही अंदरियां इलेक्ट्रॉन हिसो न वठंदा बॉन्डिंग में। सोडियम जा ही अंदरियां इलेक्ट्रॉन ऐं ही अंदरियां इलेक्ट्रॉन बॉन्डिंग में हिसो न वठंदा। नंबर 3 पॉइंट आहे आयोनिक बॉन्डिंग इन्वॉल्व्स ट्रांसफर ऑफ इलेक्ट्रॉन्स। बॉन्डिंग जा असां 2 क़िस्म पढ़िया हुयासीं, कोवेलेंट बॉन्डिंग ऐं आयोनिक बॉन्डिंग। सो आयोनिक बॉन्डिंग जी ॻाल्हि कजे थी त उन में इलेक्ट्रॉन जी मुंतक़िली थींदी आहे, यानी इलेक्ट्रॉन ट्रांसफर थींदो आहे। हाणे ॾिसो ही आयोनिक बॉन्ड आहे जंहिंमें मेटल ऐं नॉन मेटल पाण में ॻंढिजनि था। मेटल छा थो करे, इलेक्ट्रॉन ट्रांसफर थो करे, पंहिंजो इलेक्ट्रॉन मुंतक़िल करे गैर धातु खे ॾेई थो छॾे। ही हेॾे मूव थी वियो मुकमल तौर ते, हिन एटम खे छॾे हिन एटम ॾे अची करे पहुची वियो। ईअं ई मैग्नीशियम जेको आहे ॿिए ग्रुप जो मेटल आहे त उहो 2 पंहिंजा इलेक्ट्रॉन ॾिए थो, 2 इलेक्ट्रॉन मुंतक़िल थो करे ऑक्सीजन ॾे, कंहिं बि ॿिए गैर धातु खे 2 इलेक्ट्रॉन ॾींदो जंहिंखे ज़रूरत हूंदी। हाणे इहे 2 इलेक्ट्रॉन हिन खे छॾे विया, ट्रांसफर थी हिन ॾे अची करे पहुता। आयोनिक बॉन्डिंग में इलेक्ट्रॉन ट्रांसफर थी वेंदो आहे, शेयरिंग कोन थींदी आहे, विच ते न हूंदो आहे त हिन जो बि हुजे हिन जो बि हुजे। आयोनिक बॉन्डिंग में छा थींदो, इलेक्ट्रॉन ट्रांसफर थी वेंदो, गैर धातु ॾे हलियो वेंदो। ॿियो नुक़्तो आहे असांजो त मेटल रिएक्ट्स विद नॉन मेटल टू फॉर्म एन आयोनिक कंपाउंड। धातु गैर धातुनि सां रिएक्शन करे आयोनिक मुरकब ठाहींदो आहे।
असां पंहिंजे लेक्चरनि में इहो सम्झो हुयोसीं त आयोनिक कंपाउंड यानी मेटल प्लस नॉन मेटल। मेटल जेको आहे उहो केटायन ठाहींदो। छो केटायन ठाहींदो? छो त उहो इलेक्ट्रॉन पंहिंजो लूज़ कंदो आहे। सोडियम आहे, हे पंहिंजो इलेक्ट्रॉन लूज़ कयईं, ट्रांसफर करे छॾियईं हेॾे, त हाणे सोडियम छा थी वियो? केटायन में तब्दील थी वियो, वाधू आयन में। ऐं जेको नॉन मेटल आहे उहो छा कंदो? इलेक्ट्रॉन हासिल करे एनायन काटू चार्ज में तब्दील थी वेंदो। ही इलेक्ट्रॉन हिन हुन खां खसे वरितो, क्लोरीन नॉन मेटल आहे, इलेक्ट्रॉन खसे वरितईंसि ऐं पाण थी वियो काटू वारी चार्ज में यानी एनायन में। सो असीं तॾहिं चवंदा आहियूं त आयोनिक कंपाउंड में कहिड़ा आंसर मुलविस हूंदा आहिनि? हिकिड़ा हूंदो आहे धातु ऐं ॿियो हूंदो आहे गैर धातु। धातु मेटल इलेक्ट्रॉन ॾेई केटायन थी वेंदो ऐं जेको नॉन मेटल आहे उहो इलेक्ट्रॉन हासिल करे एनायन थी वेंदो। असांजो ॿियो नुक़्तो आहे त एटम्स विच लूज़ इलेक्ट्रॉन्स फॉर्म पॉजिटिव आयन्स। अहिड़ा एटम जेके इलेक्ट्रॉन विञाईंदा आहिनि उहे पॉजिटिव आयन ठाहींदा आहिनि। ही एटम आहे, इलेक्ट्रॉन विञाए थो त ॾिसो हुन जे मथां पॉजिटिव हिकिड़ी चार्ज अची वई। हिकु इलेक्ट्रॉन विञायो अथई, हिकिड़ी पॉजिटिव अची वियसि। हे मैग्नीशियम आहे, ॿ इलेक्ट्रॉन थो विञाए त मैग्नीशियम जे मथां ॿ चार्ज अची वियूं आहिनि। यानी जेकी एटम इलेक्ट्रॉन विञाईंदा उन्हनि जे मथां वाधू जी चार्ज ईंदी। जेतिरा इलेक्ट्रॉन विञाईंदा ओतिरी वाधू जी चार्ज मथां ईंदनि। सोडियम हिकु इलेक्ट्रॉन विञायो आहे त हिकिड़ी वाधू जी चार्ज, मैग्नीशियम ॿ इलेक्ट्रॉन विञाया आहिनि त ॿ वाधू जी चार्ज अची वियसि। एल्यूमिनियम 3 इलेक्ट्रॉन विञाईंदो त 3 पॉजिटिव मथां ॾींदासींसि। ऐं एटम्स विच गेन इलेक्ट्रॉन, अहिड़ा एटम जेकी इलेक्ट्रॉन हासिल कनि था उहे नेगेटिव आयन ठाहींदा आहिनि। क्लोरीन आहे, हिन जो हिकिड़ो इलेक्ट्रॉन हिन क्लोरीन हासिल कयो, ही सोडियम जो इलेक्ट्रॉन अची वियुसि त हिकिड़ी नेगेटिव जी चार्ज क्लोरीन ते आई। ऑक्सीजन वटि हे ॿ मैग्नीशियम जा इलेक्ट्रॉन आहिनि जेके उहो हिन ॾे ट्रांसफर कया त हिन ऑक्सीजन जे मथां 2 नेगेटिव चार्ज अची वई। एटम जॾहिं इलेक्ट्रॉन वठंदा आहिनि त उहे काटू चार्ज वारा थी वेंदा आहिनि। एटम जॾहिं इलेक्ट्रॉन विञाईंदा आहिनि त उहे वाधू चार्ज वारा थी वेंदा आहिनि। ॿी पॉइंट आहे इन एनायन the number of electrons is different from the number of protons. In an ion, कंहिं बि आयन में, रुगो एनायन जी ॻाल्हि न आहे, इन एन आयन, कंहिं बि आयन में, पोइ उहो एनायन हुजे या केटायन हुजे, the number of electrons is different from the number of protons. इलेक्ट्रॉन जो तइदाद प्रोटॉन जी तइदाद खां मुख़्तलिफ़ थींदो आहे। इहा ॻाल्हि बिल्कुलु सही आहे। मिसाल जे तौर ते ही सोडियम आहे, अञा हिन जो इलेक्ट्रॉन हिन खां खसियो न आहे वियो, ही एटम आहे, सोडियम जो एटम आहे। छो त हिन में अंदरि प्रोटॉन बि 11 आहिनि, सोडियम जो एटॉमिक नंबर 11 आहे त हुन जा प्रोटॉन बि 11 आहिनि, इलेक्ट्रॉन बि हिन में 11 आहिनि। लिखियो पिया सोडियम एटम 2 8 1, हे 2 इलेक्ट्रॉन, हे 8 इलेक्ट्रॉन, हे 1, टोटल जा 11 इलेक्ट्रॉन। इलेक्ट्रॉन बि 11 अथसि, प्रोटॉन बि 11 अथसि, त यानी हिन में इलेक्ट्रॉन ऐं प्रोटॉन जो तइदाद बराबरि आहे, तंहिंजे करे हिनखे चऊं था एटम। क्लोरीन आहे, उन में ॾिसो इलेक्ट्रॉन घणा आहिनि? 2 8 7, ही क्लोरीन एटम लिखियो पिया। प्रोटॉन घणा? 17, 2 8 10 ऐं 7 17, इलेक्ट्रॉन बि 17, प्रोटॉन बि 17। एटम में प्रोटॉन ऐं इलेक्ट्रॉन बराबरि हूंदा आहिनि, साॻा ई हूंदा आहिनि। पर जॾहिं आयन थी थिए, मिसाल जे तौर ते हाणे हीअ असांजी सोडियम आयन आहे, उन में प्रोटॉन साॻा रहंदा, इलेक्ट्रॉन थी विया 10। छो त हिकिड़ो इलेक्ट्रॉन हिन विञाए छॾियो तॾहिं आयन थियो आहे, मथां वाधू जी चार्ज आई अथसि, इलेक्ट्रॉन 10 थी वियसि। ईअं वरी क्लोरीन आयन त हुन में इलेक्ट्रॉन थी विया 18। हाणे ॾिसो सोडियम एटम में इलेक्ट्रॉन घणा आहिनि? 11, पर सोडियम आयन में इलेक्ट्रॉन घणा आहिनि? 10। तॾहिं मथे इहो था चऊं त आयन में नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स इज़ डिफरेंट फ्रॉम द नंबर ऑफ प्रोटॉन्स। इलेक्ट्रॉन जो तइदाद प्रोटॉननि खां मुख़्तलिफ़ थींदो आहे। हाणे हे आयन आहे, इन में प्रोटॉन घणा आहिनि? 11। सोडियम आयन में प्रोटॉन घणा आहिनि? 11 ऐं इलेक्ट्रॉन घणा अथसि? 10, छो त हिकिड़ो इलेक्ट्रॉन विञाइजी वियुसि। क्लोरीन प्रोटॉन घणा अथसि? 17, साॻा ई 17 हूंदसि, पर हिकिड़ो इलेक्ट्रॉन जो वरितो अथई त 17 प्रोटॉन त ओतिरा ई हुयसि 17 इलेक्ट्रॉन, हिकिड़ो जो पराओ वरितई त थी वियसि 18 इलेक्ट्रॉन। असांजो
हिन वीडियो लेक्चर जो आखिरी नुक्तो आहे ionic bonding is commonly formed between elements of group 1A or 2A and group 6A or 7A. ionic bonding जेका आहे उहा आम तौर ते ग्रुप 1A जॾहिं 7A सां रिएक्शन कंदो आहे तॾहिं ठहंदो आहे. मिसाल जे तौर ते हे 1A आहे, लिथियम, सोडियम, पोटेशियम, रुबीडियम, सीज़ियम, फ्रांशियम. ऐं 7A आहे फ्लोरीन, क्लोरीन, ब्रोमीन, आयोडीन, एस्टाडीन. हाणे ही 7A हिन 1A सां रिएक्शन कंदो त आयोनिक बॉन्डिंग थींदी. हिकिड़ी ॻाल्हि त हीअ तव्हां वटि क्लियर हुजणु घुरिजे त ही सभु मेटल आहिनि, ही नॉन मेटल आहिनि. हाणे मेटल ऐं नॉन मेटल पाण में मिलंदा त आयोनिक बॉन्डिंग थींदी. मिसाल जे तौर ते लिथियम, ही लिथियम खयोसीं हिन फ्लोरीन सां मिलायोसीं त ठही वियो लिथियम फ्लोराइड. सोडियम हिकु इलेक्ट्रॉन विञाईंदी छो त पहिरें ग्रुप जो आहे. क्लोरीन हिकु इलेक्ट्रॉन वठंदी छो त हीअ वरी 7 ग्रुप जी आहे. सोडियम क्लोराइड, वरी पोटेशियम ब्रोमाइड, रुबीडियम आयोडाइड. हाणे इहो आहे पहिरें ग्रुप जो 7 ग्रुप सां रिएक्शन त आयोनिक कंपाउंड ठहिया. वरी ॿिए ए ग्रुप खे जेकॾहिं 6 ग्रुप सां मिलायूं, हे आहे ॿियो ए ग्रुप, बेरिलियम, मैग्नीशियम, कैल्शियम, स्ट्रोंशियम, बेरियम, रेडियम. हेॾां आहे हे 6 ऑक्सीजन, सल्फर, सिलीनियम, टेलोरियम, पोलोनियम. हाणे ही पाण में 6 ग्रुप ऐं हे ॿियो ए ग्रुप इहे पाण में रिएक्शन कंदा त बि आयोनिक बॉन्ड ठहंदो. मिसाल जे तौर ते बेरिलियम खयोसीं, उन सां मिलियो ऑक्सीजन, बेरिलियम ऑक्साइड. वरी मैग्नीशियम खे खयोसीं, सल्फर सां मिलायोसीं, मैग्नीशियम सल्फाइड. कैल्शियम खयोसीं, हेॾां सिलीनियम खयोसीं, कैल्शियम सेलिनाइड. ऐं असांजो आहे आख़िर में वरी स्ट्रोंशियम टेलोराइड. ही बि आयोनिक कंपाउंड आहिनि. हिकिड़ो मेटल आहे, ॿियो नॉन मेटल. ही मेटल आहे, ही नॉन मेटल. ही बि आयोनिक कंपाउंड आहिनि. तव्हांखे आयोनिक कंपाउंड जेकॾहिं ठाहिणा हुजनि त पहिरें ग्रुप खे 7 सां रिएक्शन करायो ऐं 6 ग्रुप खे वरी ॿिए सां रिएक्शन करायो त आयोनिक कंपाउंड्स ठही पवंदा. असांजो जेको लेक्चर पुॼाणी ते पहुचे थो, वरी हाज़िर थींदासीं नए लेक्चर सां गॾु.